रोज हतो। भला ही हतो। उज्जैन नगरी है ते महीना राज करी रह्यो है। भला ही करे। एक दिन रो समाजोग है। वाह। राजा राणी मेलात रे महीना हूता है आपरी भरी ऊंग में। वाह, वाह। हूता हूता न आपस रे महीना जाग्या। भला ही जाग्या। जाग्या हुए टेम रे महीना राणी री कोई गलती का हुई। वाह। उए हिसाब हूँ राजा नो रीह आई उठ्यो तो तरवार पड़ी थी, राणी रो माथो उतार्यो। वाह। माथो उतारी ने राखे छोड़्यो मेलात में। तो ये वाह, वाह। आन चार लुगा जो गली रे महीने बूर जाए, एक कुआरी कन्या, तीन परणायोड़े। वाह। जेड़ी लुगाई मारोड़ी दीठी। वाह। का एक ही कयो के लुगाई तो भाई कई मारी है, मनो ध्यान कोनी। पण ये लुगाई रे माथे रा बाल लंबा लंबा हता। वाह। अन राजा ऊपर ऊभो हुणे। वाह। राजा दीठो रे भला धणी, माथो तो पड़्यो मेलात में। मेलात। इये नो कई ठा बाल लंबा लंबा हता। वाह। जेड़े बीजोड़ी बोली के बाल लंबा री तो मने ठा कोनी। वाह। ये लुगाई री आंख हती मिर्ग रे जैड़ी। वाह। पाडो है। ये राजा दीठो के ऐसी तो ओत कोनी। जेड़े तीजोड़ी बोली के भाई, ये आंख तो मिर्ग रे जैड़ी, मने ठा कोनी, पण ये रे दोतों बिचमो हेरी हती। वाह। राजा दीठो ओ ऐसी तो थी कोनी। हाँ, कोनी। जेड़े सोथोड़ी कन्या हती, ओ बोली के भाई लारली बात री तो थे करो, ये बात री मनो ध्यान कोनी। ध्यान कोनी। पण ये चोरी की है, करे को हगी नी, जदे महाराणी है। महाराणी। जे तरीके हूँ चोरी की हो तो मारी जात कोनी। चोरी की। हाँ, बिना तरीके हूँ की है, जदे महाराणी है। वाह। ये चार ही बातों करे हुए रवो ने जो राजा पागोठिया उठे, सड़ाप, सड़ाप, स्यारों ने रोके। रोके। ठहर जाओ। ए ऊबे, अरे राजा। जी। एक लुगाई ने पूछ्यो के भाई थनो कई ठा ये रे बाल लंबा लंबा था। के राजा मैं तो ए परखसा की, ये लुगाई कदे माथो धोयो है, लीला बाल है ता जको आपरा झाटक्या, वाह। जको गागरे री कली रे माथे नीचा लागोड़ा पड़्या है। वाह। जिदे मैं विचार कियो मैं के भाई ये रे बाल लंबा लंबा था। लंबा लंबा। ये ने कह्यो थू जा बरी। बीजी ने पूछो, भाई, थनो कई ठा ये री आंख मिर्ग रे जैड़ी हती? के राजा मनो कई ठा कोनी, सूरज किरण काढ दे री टेम है। वाह। ये रे जको सीर ओढ़्यो रो है, उए रे महीनो जको आंख रो निशान मंड्योड़ो पड़्यो है। वाह। जदे मैं दीठो भाई, ये री आंख मिर्ग रे जैड़ी हती। तीजोड़ी ये नो कह्यो थू ही बरी। तीजोड़ी नो कह्यो, भाई, थनो कई ठा ये दोतों बिचमो हेरी हती? हेरी हती। के राजा मैं तो ए परखसा की के ये लुगाई कदे पान खातो है। वाह। पान खाइन कुल्लो थूक्यो है, जे दोतों बिचमो हेरी नी हुई हो तो कुल्लो अलगो खरोत नी जाणू, दोतों बिचमो सोटा उछले न पग रे अंगूठे रे नख माथे लागोड़ा। वाह, सही। ये हिसाब मैं परखसा की ये दोतों बिचमो हेरी है। सही कही। ये ने कह्यो थू ही बरी। बरी। वो कन्या नो कह्यो, भाई, थनो कई ठा ये लुगाई चोरी की है, पण करे को हगी नी, जिदे महाराणी है। महाराणी। ये कहे, राजा, मने ये बात रो कई पतो कोनी। ये तीने तीन बातों की, ये दीठो भाई, चौथी बात हूँ ही पी करो। हूँ ही पी करो। ये कहे, नहीं, बात रो ब्यानो, ये को मारे को बात रो ब्यानो है ही कोनी। इयो तीनों ने मेले घरे, ये ने कहे, थू बैठी रहे। जिकी टेम बात रो ब्यानो दई, वो टेम हूँ थने छोड़ी। वाह। हौसा खाई जे जी यार आपस रे महीनो चकाचक चली। पछे ये कन्या कह्यो, राजा, घरवास तो हूँ एनो थों करो कोनी। वाह। थू वो खपे तो ये। वाह। कितने तक? के 6 महीनों तक। वाह। मनो हूँ अलग रही, थारे मेलात में रो कोनी। वाह। हाँ, उए रे बाद रे महीने थारी मरजी पड़े जो करे। वाह। राजा कह्यो, ठीक। तो कारीगरन मजदूर बोलाया के है रे, हूँ रे बिसरे महीनो एक थंबे माथे मेलात करो खड़ो। वाह। तो एक थंबो खड़ो कियो, दे कमो कम तो 15 फुट रे तो घेरे में हो है। हो है। थंबो करे खड़ो 20 फुट ऊंचो लियो। वाह। ओ तो गाते हरिया, RCC भी भरे, अन उए रे माथे एक छोटो कमरो बनायो, 20 फुट ऊंचो। वाह। कमरो वो बनाए, उए रे महीना ये कन्या नो करायो रहवास। रहवास। तो हंजा न हाकल बे टेम जो राजा खुद आवे, जो साड़ी 20 फुट री बनायोड़ी। वाह। गाटे गाटे वो सड़े, ये ना भोजन वो कराए, नीसी भी उतरे, साड़ी मेले नीसी, वाह। अन पाखे नागे तरोरा रा पोरा। वाह। ध्यान राख्या। खासा दिन हुआ, ये कन्या विचार कियो रे भला धणी, ये हिसाब हूँ कोकर निभी। वाह। एक दिन एठी ये बैठी बैठी विचार कियो, वाह। हाडो उड़तो उड़तो ये रे आंगणे रे मायने वो कमरे रे आगे बैठो। बैठो। तो अगे वो टाबरिया न छिड़के न हाडां न झालते नी, वो तगारी खोंगी राखे, लकड़ी भी बोंदे न पछे राहड़ी अळगी लाल बैठे रहते, लाल दोना सूंघते वो टेम राहड़ी तोड़ते जो रहते नीसा। उए हिसाब हूँ ये दोना बिखेरे, यां तगारी भी राखे, वाह। लकड़ी भी राखे, लकड़ी रे बोंदे डोरी न कमरे रे मांयने हेठी बैठी। वाह। अन ए हाडो पड़्यो मांयने दोना सुगणनो न ये फट देणी तोणी जको हाडो रो आयो नीसा। नीचा। ये कपड़ो नोखे न हाडे न झाल्यो। वाह। झाली न पड्डी लिखी हटी, ये हाथ हूँ कागज लिख्यो। वाह। के ये हेर रे महीनो हाडे रे गळे रे हूँ कागज लिखो हूँ, कुआरी कन्या हूँ, फलोणी जगह एक थंबे मेलात रे महीनो बैठी हूँ। वाह। जिके ने कागज पहल मिले, वो म्हारे हूँ बात किए, टाळ पोंडे में पाणी गाथे, वो नो हिंदू नो गऊ न मुसलमान नो सुगर री सोगन है। ए सोगन पी लिखे, वाह। कागज वो बोंदे हाडे रे गळे रे न हाडे ने छोड़ दियो। छोड़ दियो। ए हाडो उड़तो, उड़तो, उड़तो एक करोड़पति हेठ हतो। वाह। उए रे जको मेलात रे महीनो जको ये हेठोणी ये तो रोटी परीसे लाई दीनी, ये बे कवा लिया। तीजो कवो उठायो न हाडो आइन बैठो। वाह। ये विचार कियो हेठ भाई भला दनी हाडे रे गळे रे कागज के बोंध्यो। तो उए कन्या झाल्यो, उए हागे स्कीम ये हाडे न झाल्यो। वाह। कागज खोले रो लियो। वाह। हाडे न उडायो, उए कागज मतलब हतो। मतलब, हाँ। हमें एके हाथ में कोड़ियो पट्योड़ो ने एके हाथ में कागज पड़े। के हूँ कुआरी कन्या फलोणी जगह एक थंबे मेलात रे महीनो बैठी हाँ। बैठी हाँ। ए कागज के नो पहल मिले, ओ म्हारे हूँ बात किए, टाळ महीन मोंडे में पाणी गाथे, वो नो हिंदू नो गऊ न मुसलमान नो सुअर री सो। हाँ। ए तीजो कोड़ियो जको हेठ पासो मेल्यो थाळी रे महीना। वाह। हेठोणी ने कह्यो, थाळी ले जा महीना। वाह। ये कह्यो रे भाग भरिया कवा बीज लिया थे तो कहे, मैं तो कहो, जी तो रह्यो तोरा लई नी तो नी अपना राम राम। वाह। हेठोणी बिचारी होश कियो, ने भूखो बैठो रह्यो। पछे दिन रो उआ ढळ्यो जको फिरते, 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 फिरते उए मेलात रो नक्शो जोई लियो भाई, फलाणी जगह मेलात है। वाह। नक्शो वो जोई, पाछो आयो घरे। वाह। हुई री टेम हुई हिंजारा आदमी हेंग हूता ऊंगोना न उए टेम रे महीनो सड़े घोड़े न उआ वो रवानो तो गाँव श्यार एक माथे मोटो हागेड़ो गाम हतो। वाह। ओ जाए गाम रे सोटे में हेलो कियो, 300 आदमी भेळा किया। वाह। इयों ने कह्यो, रात रात रो है काम। वाह। हूतो मनखों माथे हालणो है न हूते मनखे पासो हेर छोड़नो है। छोड़नो है। तगारी, पावड़ा न गैंती, ए तीन चीजों लियो भेळे। भेळे। अन रात रात रा थोरा हाजरी बोलो। वाह। तो 2 रुपया होता तो 4 रुपया मांग्या हो है। हाँ, के ए अपने कबूल हुआ। आगे हूँ पवन मारे लाल लाल बुआ ओ हेर आवे। उए जगह हेर महीनो पड़ो दे चुपचाप कुण जोणे भाई गली में मार्ग है। वाह। मनख बे। अन मारे घर रे आगे हालीन भेळा हो पछे तोने काम बताऊं। वाह। ए हेठ कियो आपरे घरे लारे रे लारे 300 आदमी जाइन बाउंड्री हती मोटी बनायोड़ी महीने भेळा हुआ। वाह। ये कह्यो के ये जगह खोदणो शुरू करो, घणा आदमी हो, एक गैंती हूँ खोदो, एक पावड़े हूँ भरो, एक होमी होमी तगारी झालो, ढुगलो, ये करता जाओ। और ये पादरों ने बुआ हालो। तो ए पूरो बेग नीसा गया। वाह। जदे इयों ने कह्यो के हमें ई पादरों ने आडी बाढ़नी शुरू करो। वाह। बाढ़ते, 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 बाढ़ते नॉन तीन हो आदमी हता को थोड़ा को होता ने तगारी, तगारी हाथों हाथ बुई गई। हाँ, बुई गई। तो मेलात रो थंबो आयो। वाह। उए टेम रे महीनो कह्यो के हमें बे आदमी एड़ा लागो महीनो जो आदमी होरो सड़े निकले इतरी ये थंबे रे महीनो थोथ करोगी। वाह। थोथ करते करते 20 फुट ऊंचा चढ़िया। वाह। जदे वो माथे खुपरी हती सीमेंट री, हाँ। यो ठरको दीनो उनका इतरी डाबड़ी है जो उबड़े री आई। निकले। डाबड़ी उबड़े आई, उए टेम रे महीनो ये कह्यो के हमें मारे घरों गुडी वो निकलना शुरू हो। वाह। निकलना शुरू हुआ, यो रे हाजरी भी सुकाए। वाह। आन के मारा बाग करो जी, दिन उगे कोई आदमी होमो रो आवे पूछे किया गया था तो गांव में बीजो बताया अन गांव में बीजो बताया। ए थोरी हाजरी। ए तो लेन आप आपरे बड्डे पड़्या। वाह। अने हेठ ऊ गुफा रे महीनो पड़्यो जको उए थंबे गुड गयो, दे थंबे रे महीनो मई बुओ गयो, डाबड़ी भी करे आगी। वाह। अन बाहर को निकले, पीलो बादल हुओ, ने कन्या नो कह्यो के देख खबर। ये कह्यो रे थू तो के हूँ ये नगरी रो हेठ हाँ। वाह। यों तो के हाँ। थू आयो के थोड़ी दे ये गली बताई के मारे घर रे पागोथियो रे गुडे में बे पुर खंड भी घणाए। वाह। पछे आडी बाढ़नी नक्शे रे आगे हूँ बू गयो लारे खोदता बू आया, मैं आंगली पादरी की। वाह। हाँ, ये थंबे रे गोडे आया दे महीनो खोखा जण हरू कियो, जो आदमी होरो बड़े न होरो निकले, इतरी जगह है। ए खाप इतरी उबड़ी है। जको थूं भी निकले महीनो तो खाप भी दे बंद भी करे, माथे कपड़ो भी नोखे, जको जोए कोई कोनी। वाह। हाँ, ए अपनी तो बात है इतरी। वाह। हाँ, हमें थे आडे रे गले कागज बांध्यो तो मैं बे कवा लिया। तीजो लियो। ए कागज पढ़्यो पछे मैं तीजोड़ो कवो नोख्यो पाछो। वाह। हमें थारो काम वो थे हूँ मैं पहल बात भी की। वाह। हाँ, हमें थूं थारी तोण उठ। वाह। जदे ये कन्या कह्यो के धन्यवाद है थारे माँ बाप नो। वाह। जको थे एड़ो काम कियो न तुरत मैं हूँ बात की थे। बात की। हमें एक काम भले वो करन पछे तो छूटो। वाह। कह्यो के राजा नो हाकलो जाए रोटी नेतरी भी। कोई एड़ो फंक्शन रो काम बताए के मारे एड़ो कोई फंक्शन है, वाह। राजा ने कह्यो थने रोटी नेतन छाव। वाह। जो राता नो थू रोटी खोला नो थारे घरे ले जाई, उए टेम हूँ ये गुफा रे महीनो पड़ी जो थारे घरे राजा नो रोटी मारे हाथ हूँ जीमाणी। वाह। ये कह्यो ठीक। ए वो गुफा रे महीनो होए रवानो जो ये कन्या जो डाबड़ी बीड़ी माथे माथे नोख्यो गाबो। वाह। ए उए आपरे घरे जाए बड़ी हेठो बैठो हाकड़ो दिन गयो। राजा री ओ ऊंची बैठी जोए। वाह। राजा री कचेड़ी में गयो, ऊंची कह्यो के राजा, कचेड़ी समाप्त होए जड़े हूँ आपरे भोजन बनाए राखो, आज आपनो भोजन मारे घरे करनो है। वाह। राजा कह्यो, भाई, हूँ करनो आई भोजन, ठीक है, नेतरो दे। गयो पाछो हेठोणी नो कह्यो के राजा नो रोटी है, वाह। एड़े हिसाब हूँ तरीके हूँ करे दो, कोई अपने ये महीनो चीज खंडन नहीं होए। वाह। तो हेठोणी मान हमजनी हती, भोजन बढ़ाए करे तैयार कियो। हमें जको हेठ राजा नो रोटी रे वास्ते बुलानो जावे। जी। ओ तो अन ए कन्या भी जोए। जोए। ए हेठ न राजा जको अपने राजा रे, ये हेठ रे घर नो रवाना हुआ, न राजा हेठ नो कह्यो, थू it ऊब, हूँ थोड़ो इने भोजन है जको एक जगह ले जाऊँ। ओ कह रहे, वो कन्या रे ले जा नाश्तो। वाह। जको साड़ी भी राखे, सड़ाप, सड़ाप, सड़्यो ऊंचो जो कन्या नो कह्यो के इने भोजन कर। ये कन्या कह्यो, हूँ पछे वो करी। राजा उतरियो नीचो जको हेठ न राजा बे हेठ रे घर नो रवाना हुआ न ए गुफा रे महीनो उतरी जको आगे जाए ने हेठी बैठी। वाह। राजा रे पहुंची बिसारे तो जाए बैठा, अन ये थाल लो ले जाए माथे हाजर कियो। वाह। हमें ऊभी राजा दीठो रे भला धणी, ये कन्या नो तो मैं महलात रे महीनो काबू कियो। ए आई के थो? वाह। हमें उआ जोया दियो। ए तो हमजणी हती, ये दीठो भाई बे मारे माथे कियो है। कियो, हमजणी पड़। राजा हेठ नो कहे, हेठ तो कहे, मारे थोड़ो काम पड़्यो गो। हाँ। ए भोजन ढाक्योड़ो मोर पड़्यो, हूँ पाछो आवा, पछे भोजन जीमी। वाह। तो कन्या तो भी हमजी भाई, मनो जोण जा महलात में। ए राजा ढळियो महलात नो, ए बड़ी गुफा रे महीनो जो पहल जाए नो डाबड़ी बीड़ी माथे कपड़ो नोखे महलात रे महीनो बैठी बैठी। राजा ओ साड़ी भी राखे, वाह। अन सड़ाप, सड़ाप, सड़्यो ऊंचो, ये कन्या कह्यो, राजा थे नाश्तो कराए गया, अन पछे हमें पाछा को कराया? वाह। के पाछा आओ न मत आओ, एक बात ही मने शंका पड़ी। वाह। केड़ी? वो हेठ रे घरे थू के थू आई? वाह। के थू आई? हूँ कोई थने गली दी है? ए 20 फुट ऊंधी टप्पो खाधो हो तो मिले नी तो नी, मरोत नी तो नी, हाथ पग तो भागोत नी। वाह। साड़ी थू मेले गयो नीसी। वाह। ए नागे तरवारो रा पोरा पाखे। हूँ के थो आई, थू विचार कर, उज्जैन नगरी है रे, भरी मारे जड़े घणे ही बैठे। उए टेम राजा की कियो, आप रो रूमाल हतो, जके रे माथे राजा रो नाम लिख्योड़ो तो। वाह। ए रूमाल दीनो, ये नो कहे, रूमाल थारे गुडे राखो। ये रे तो सतो होणो ही जतो। ए रूमाल ले न हमें राजा साड़ी उतरियो, जको पोरेदारो नो पाछी भलोण पी दे, साड़ी मेले आप रे हाथ नीचे हेठ रे मेला रो में पग पौंडा भरिया। वाह। और ये तो डाबड़ी भी करे, ऊंची गुफा रे महीनो जाणी हरू हुई जो आगे जाई हेठी बैठी। हमें राजा बैठा भोजन माथे। वाह। ये रे एक हाथ में रूमाल ने एक हाथ में पाणी लोटी, हुकम जळ आरोगो। आनो राजा देखे तो मारो नाम लिखड़ो रूमाल वारो वारो कन्या तो हागे है, जिके फिर पइये भर कोनी। पछे राजा रे वो जैड़ी खावणी जैड़ी जतो जतो रोटी भी जीमे, राजा उठ्या बणिये कह्यो हेठ नो ये, कन्या नो के हमें रोटी थू ही जीम, तो के हमें हूँ मारे ने से हूँ आई जीमी थोड़ी दे दे। थू तारे ये राजा नो पासो जान दे, राजा मेला जा मन ठा। सीधो जा। ए राजा वो रवानो ने ए बड़ी गुफा रे महीनो जको उए कमरे रे महीनो जाए हेठी बैठी। डाबड़ी भी दे माथे नोखे कपड़ो। जाए हेठी बैठी, राजा तीजी गोई आए, साड़ी सड़ी ऊंचो। ये कहे रे राजा थारे आज हुओ की है? तू तीजी गोई आयो। के मैं तीजी कोई आयो न मते आयो, थूं मने आई के तो यो रस्तो बतावी जो हती थूं हागे है, मारो रूमाल थारे हाथ में। वाह। हूँ हागे हती? के हाँ, पक्की गारंटी दे, हती थूं हागे। तो थने हूँ गली बताऊं तो थूं मने की दे? तो के हूँ थने छोड़ देऊं, तो छोड़ी तो मैं, थूं मने जख मारे भी छोड़ी, मैं थे मने जो कोई सवाल पूछ्यो, उगरो जवाब हूँ थने आज को नहीं। हैं? वो आज को नहीं। जदे पछे कह्यो के मैं तने डाबड़ी ऊभी करे न के मैं मारे लारे लारे बुआ, हूँ पाछी ये मेलात में पछे को आ। आगे आई कन्या अन लारे लारे राजा, हेठ है घरे हुए निकलिया कहीं ए रस्तो। हमें थूं मने आपे छोड़ी, इये हिसाब जी वे चोरी की हो तो कदी मारी जाओ। हाँ, ए मैं थारे आगे एक चोरी की हो नी, थने ठा ए को पड़ी नी। तो इये हिसाब वे रोणी चोरी की हो तो मारी जाओ तो कोनी। ए मारी बात रो जवाब आयो थने? जवाब आयो। तो कहे, हमें तू छूटी तो, हमें हूँ ई ज छूटी, थारे मेलात में हूँ की लेण आली। हमें सा वो कन्या गई आपरे घरे। वाह। आन हमें वो राजा जको हेठ ये कन्या ने पूछ्यो के ये गुफा बनाई के? के ये हेठ है। वाह। के धन्यवाद है ये हेठ री मात पिता ना, कितरो दिमाग को काम लियो है। वाह। जदी ये हेठ ने कह्यो के हेठ थूं हमेशा में मारी कचेड़ी में आए। वाह। तो हेठ हमेशा जो जावे कचेड़ी में, राजा आपरे जोड़े ब्याहड़े ये ना। वाह। लारला परधोन बीजा न हैंग निसाबी है, जो दीकरा रीह बळे के दीरो काली हाकली दोस्ती बोंधी है न आपरे जोड़े ब्याहड़े। हाँ, मिलतो है। और अपे हैंग बेटा निसा उठी जो बात यूं करे। हाँ। यूं करते करते यूं रे आपस रे महीनो परधोनों रे हलचल मची। वाह। जदी कही मड़ी, हमें इये रो की उपाय करो? वाह। का जड़े बे एक जणा बैठा था, तो वो उन्हें कह्यो के एक जणो बात को तो कहो। राजा रे ने ये हेठ है आपस में टक्कर भी गातो तो बेटा बाप थोड़े जड़ कोई कोनी तो अपनो मड़ी मोन तो दे। हमें सा वो कचेड़ी समाप्त हुई, हेठ गयो आपरे घरे। वाह। और ओ बेईमान परधोन है जो बे बैठा बीजा है बिखरे बिखरे आप आपरे घरे गया। हम बे बैठा राजा। राजा पूछ्यो, रे थे बैठा? तो के राजा मारे थोड़ो काम है। वाह। केड़ो बोलो? के ये हेठ नो थे थोड़ो जोड़े केड़ो ब्याहड़ो? के काला दिमाग रो तेज है। कदी कन अपने राजा और एड़ो काम को पड़्यो तो ए कदी कन अपनो काम दे है। काम दे। ए काम दे न को बीजो दे, ज्यों ही ये कन्या नो काढे लायो है, ये ऐसा मुझे रोणियों बात करन को मंडियो तो थनो की ठा पड़े। तो की ठा पड़े। हैं के तो थनो की ठा पड़े, और मैं तो को रोणियों बात करे। वाह। मैं एड़ी बात सुणी है। तो थनो ठा कहीं को पड़े नी। हमें राजा रे लागी ही। हलालखोर हता कसाई, उन्होंने कह्यो के हेठ ना लाओ बुलाई। ए कसाई गया जो जाए चार आदमी हेठ ना बुलाई लाया। तो हेठ दीठो भाई कोई परधोनों ने उन्होंने कह्यो के एक कालो गदो लाओ। उरे माथे ये हेठ रो मोंडो करे कालो। गदे माथे वो साड़े। आन हेरूं 2 किलोमीटर बाहर निकलो। जदी ये ना वो मारे नी, ये खून में कियोड़ी तलवार मने लाइन बता। ओ हेठ दीठो के एक बीजो कने खादो है, मौत तो आई। हमें वो स्यारे हलालखोर जो को ये ना काले गदे माथे उठाड़े, एक जणो गदे ना आगे हूँ तोणे, एक जणो लारो हूँ टोले, और बे जणा एक ये कपड़े ने एक ये कपड़े बेन माथे वो हेठ सड़्यो। वाह। 2 किलोमीटर हेरूं आगा गया दे, वो जगह गदो रोके, ये ने उतारियो नीचो। वाह। ये हेठ कह्यो, एक थने बात कहूँ, हाँ। मने बात करने दियो री। हाँ। पर थे मारनो तो लाया, वो मारे देखते देखते राजा आदेश दियो तो थे मने मार हुई। हाँ। बात मारी भी हुणो और पछे थे भला मने मारिया। मारिया। ये कह्यो, यो करे, तू भूल थाप करे, दौड़े बुझा तो, तो के दौड़े जाऊं तो हूँ बेहों हेठो। वाह। थे सारी पाखी ऊभा रो, हूँ उठी उठी जेड़े तलवार थार गुड्डी दे नी। वाह। तो के हाँ, ए बात हाची है। ए बैठो हेठो। वाह। ये कह्यो, हूँ थोनो ए बात कहूँ, ये राजा रे न मारे कहीं लेण देण हती? वाह। तो के ना। पछे राजा रे न मारे प्रेम कितरो बांधो? तो के जोर बांधो। उवे हागे राजा हमें मने मारण नो आदेश दीनो है। वाह। तो के हाँ। ए जे कदी काम पो पड़्यो ने हागे राजा कहे के हेठ लाई दियो तो थे केथों लाई दियो। वाह। नी तो मारो कहणो करो तो यां करो। दिन भर हूँ ये बनवास रे महीनो के थे घाटी झाड़ी में बैठो रही। वाह। रात पड़ी वो टेम घरे जाई जो मारा टाबर अन दोंगो जोतरे लेन ए हेर हूँ पो छोड़ी हो गाऊ रे दई आडी। आडी। अन थे कोई जानवर रे का खून मो करे तलवार ले जाई भी बताया। राजा थोनो ऐज कहे के भाई ये तलवार की धोए साफ करेन म्योन हरण करो भी। राजा इतरो गांव में मारी बचे जिंदगी। वाह। जे वो फलोणे हेर में जाय रही। वाह। जको वारो एड्रेस पूछे लारे रा आया। अन पछे जे आपणे मारो जे कोम को पड़े, वाह। तो राजा नो पहल तो यों कह्या के राजा थे थारे हाथ हूँ मरायो न मैं हेठ नो केतू लाई दियो। वाह। पछे थोरे मरण जितरी बात भी हुए, तो थे यों कह्या के राजा थू कह मैं भले मेहनत करो, पण मोने आज आगो भले एड़ी तकलीफ आ, तो राजा रे पीड़ हुई थोनो लिखे दे कागज। वाह। उरे माथे राणियों रा, राजा रा, परधानों रा, हेंगों रा पे कराया दस्तखत। दस्तखत। ओ कागज मारे गोड़े लेर आया जो हूँ आए थोरी गली काढ़ी। वाह। जदे हेंगे कह्यो के बात तो हासी है। ये राजा रे ने ये कोई ओळखाण को होती नी, हेठ रे ने पछे ओळखाण बाधी तो एड़ो प्रेम बाधो ने ये हागे दनी मारणो ऑर्डर दीनो ने, ए हागे राजा कदी कन लाणो ही पोके। वाह। जदे ये ने कह्यो, देख, सतो नहीं होणो चाहिए, के हूँ सतो होई कोनी। वाह। ये न फुटो गयो बनवास में। होय। जानवर का खून में करे तलवार ले मेल दियो। मेल दियो। ये तलवार मेली। माथे करते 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 12 एक महीना वर्तमान हुआ। ए राजा जो एक दिन हाकलो प्रभात रो बन में ढळ्यो। वाह। लोटो भर्योड़ो, अगे लेटरिन बाथरूम के था। हाँ। तो राजा दीठो भाई, मैं कदे हाथ हूँ लोटी को भरी नी, तुरनो ही को उठायो नी। वाह। तो आ छुड़की वो हेर बाहर फिरी आओ देखो नी मिली खून नी दौड़ो करे। वाह। और शरीर री तबीयत केड़ी की रहे। वाह। ए ढळ्यो जको खासो आगे गयो करते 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 मील 1.5 मील बाहर को गयो हेरूं। तो आगे देखे तो 17-18 साल री कन्या जावे। वाह। खूबसूरत। वाह। ये राजा जो विचार कियो। वाह। भला दनी रोणे तो मारे घरे अगे है, एड़ी रोणी मारे आई कोनी। तो हूँ ये रे लारे रो लारे जाए आप रे घरे, तो ये रे बाप हूँ बात करे नो मारो राजा रो हुक्म कोई लोपे कोनी। ए मारे परणे न घरे लाणी। वाह। हमें राजा रे नीत ए बदली, बदली। लोटो भर पाणी बुओ जावे ने इयां रे 15-16 पांडो री सेठी। वाह। आगे कन्या जावे ने लारे राजा जावे। वाह। तो खासा का आगे गया तो एक पागोथिया ठायोड़ा न जमी रे महीनो उतरण नो पग भाव आयो। वाह। उए रे महीनो ए कन्या उतरण मंडी, लारे लारे राजा ही उतरण मंडियो। वाह। पैयाले महीनो गया, जदी हागेड़ो सोगो न आयो, जिके रे महीनो शिव महाराज रो होंगो पोंग मंदिर बनायोड़ो, जिके रे महीनो होने रे घंटे लागोड़े। वाह। ए कन्या जिके हूँ खासा साल पैर जको हमेशा ई मंदिर में आती। हाँ। आए न उठिए पूजा भी करे न धरती कहती, हे शिव महाराज, मने मारो पति दियो। जदी शिव महाराज जी ने कहता कि कदे न कदे थारो पति थनो एठे मिलेलो। वाह। ठीक। माथे करते करते उए दिन ये जाए न माला मंत्र करे न फूल बीजा चढ़ाई करे न कह्यो, हे शिव महाराज, मने मारो बर दियो। तो के आज थारो बर थनो एठे मिलेलो। वाह। हमेशा तो महाराज कहे कदी न कदी मिले रो न आज कहे के थनो आज मिले रो, आज कह्यो तो लारी पासल फोरे जो ये राजा ने ऊभोड़ो दीठो। वाह। तो के महाराज मारो पति मने मिल चुको। ऐ के मारो पति मने हुआ राजा ही राजी हुओ कि हूँ ये रे घरे जाऊं तो पूछो तो मेहनत करो तो ए मने आपे पति भी बनायो। तो मैं तो अपने पछे मनसा ही बात है नी। हाँ, मनसा ही। जदे ये कन्या ढलती कह्यो के महाराज, तो के हाँ, के पति तो मारू मने मिल चुको, पण ये मो लखण होवे तो हूँ ये न लादी नी तो लादो करो कोनी। उतरो कह्यो न उए राजा कोन दीनो कोनी। तो राजा दीठो मने पति सुने चुकी है। वाह। तो मैं बाहर जाए, मैं हूँ परबारी के जाए, जेड़े हूँ थोड़ो शिव महाराज का मंदिर केड़ो अजब तरीके रो बण्योड़ो है, थोड़ो जो। देखो। 5-10 मिनट मंदिर जोयो, जोए न पासो बाहर निकल्यो तो कन्या न कोई। वाह। भला धणी काठी भों किया गई, न मोरे आपस में बोल चाल री बात हुई, केथरी है, कुण जात री है, किया गई कई देहना। वाह। आन पग पतो ही कोनी। इसकी एड़ी एड़ी ठा हुई हो तो हूँ तुरंत नहीं निकला बाहर लागे। वाह। ए बात अजब हुई थी। हमें वो राजा रे महीनो, कालजे रे महीनो झाड़ो उठे। वाह। माथे दिन पण आथो है, जे दिन पो आथो तो बाघ सीतरा पो खा है। वाह। हमें होले, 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 भागे पगे, भागे पगे, भाई जाई घरे पड़ो, बीजो तुम की करो? वाह। अन ओ राजा न रोणे न परधोन न हेंग ऊभा जो है, भाई मैं राजा हकला ढलिया था न जा आया क्यों कोनी? तलाश करे न जेड़े होले होले आता दीठा। के राजा आवे तो है, या तो आज राजा री तबीयत ठीक कोनी। होळे होळे आवे तो पांच सात एक परधान राणे ने हैंग हमें आए, अंदाता आपरे हुओ कीं? वाह। ये कह्यो, हुओ जो मारे हुओ, ओ पीड़ थों को से होवे, न को डॉक्टर नो से होवे। वाह। तो ये भाग भरिया बता तो खरी के मैं कीं बात बताओ। वाह। यों हूँ ढळ्यो न यों 16-17 साल री खूबसूरत कन्या जाती थी, न म्हारी नीति थी भाई हूँ इनो परणी। यों मैं शिव महाराज रे मंदिर में गया, शिव महाराज अपने आप ही इनो कह्यो कि आज थारो पति तनो ईज मिले रे, मनो वो पति आपरो मान चूकी। पछे हूँ थोड़ी ताल मंदिर जोन ढूकूं, ओ बाहर निकली थी, कोई री हती, कठी गई, हमें हूँ के जो। हमें हूँ तो काले टाइप हो गो। जेड़े एक जणो बोल्यो के हती कुण? अरे मोरे आपस में नजरोड़ा ही को हुआ ने 20 पाउंड री सेटी हती। वाह। जेड़े बीजोड़ो बोल्यो के तो हती केसरी? के मोटी थे मनो हूँ अगे तंग हुओड़ो न भले तंग करो, हूँ को 20 पाउंड री सेटी हती, मोरे कोई बात ही कोई। तो मैं के जोणी आई। जेड़े एक जणे थो जेड़ो बैठो तो उए कह्यो के आज री टेम जे वो हेठ हुओ होती, हाँ। तो जोई लियो। आयु राजा रे लागी, इये के वो हलाल खोरा नो बुलाओ। बुलाया पाछा के हेठ लाई दियो। ये कह्यो भाग भरिया उदन आज 12 महीना हुआ थारे हाथ हूँ थे मारायो है। खून में उड़ी तरवार तने बताई। ये कह्यो लारली बात में हूँ हमजो ही कोनी। हाँ। या तो हेठ लाई दियो, नींदो नी लीलो कोटो रे महीनो ये है रे हमें बस में बड़ जलाई। तो काई ताली लिलड़े की ये आपस में बात करे के बावड़े भी हेठ री बात हाव हासी है, नी तो आज अपनी मौत थी। आखिर में कह्यो के राजा, फिर भी मैं भली मेहनत करो, पछे कदी कने हागी री हागी समस्या भले भी हुए। ये कह्यो जेड़ो थे को हूँ लिखे दियो, कोई समस्या करे कहने हूँ को करो नी। तो लिखो कागज। कागज पर लिखे न राजा रो न परधानो रा, राणियो रा न हेंगो रा दस्तखत रा ले, आन ठिकाणे री मोर छापी दे। हमें कागज गाते खूंजे रे महीना नो स्यारे हुआ रवाना, हेठ रो एड्रेस तो दीनोड़ो हतो ही। फिरता, फिरता, फिरता गुआ गया हेर मो, हेर मो जाए न उरो नाम पूछ्यो दे के एड्रेस दीनो के फलानी जगह रे। ओस गयो न हेठ नो ओळख्यो। जाई पगी पड़्या, बेटा बाप, आज हूँ आगी जिंदगी थारे हाथ ही दीनोड़ी है। जे उ दिन वो मारो तो आज मारी मौत हती। नी तो नी आज हूँ आगा दिन दीनोड़ा है जो थारा दीनोड़ा। हमें हाल जो बात कर। हालो पण मैं कयो काम कियो तो कहे, ए पड़्यो कागज। तो बाप रे क्यों नहीं? ये हेठ वो पढ़े न कयो भाई कागज करी के। हालो, बेहो रोटे जीमो। जीमाए रोटे आप खादे, टाबरों ने हंबाया, सड़े दोंगे माथे ने उआ खरायो जो। तो पांचों दिन हुओ न आए घरे पूगा। हमें यहाँ हलाल खोरों ने कह्यो के जाए राजा ने कचेड़ी में बताई दियो। हूँ थोड़ी मकान की सफाई करे न पछे आवा। ए मंडियो सफाई करनो, ताला खोल्या। आन ए जो हलाल खोर है जो वो जाए के राजा कह्यो का खबर के हेठ न में लाया रा। अबे घर री सफाई करे, करे ना आवे। ये कह्यो हूँ मजदूर लगाए आप ही सफाई करी। राजा नो आए, हेठ नो के मारे आए नजरों हुए। चार पांच एक मजदूर मेल्या भेळा ने हेठ नो कह्यो, भाई राजा कह्यो के मजदूरों को सफाई करो, थू ओट नजरों करे कोई आई। बात कर। ओट गयो हेठ नो दीठो ने राजा घाटे बाट न भू भू रोण मंड्यो, भला प्रताप होए बावड़ो, इयां हलाल खोरो राजो को थने मार्यो कोनी। नी तो नी आज मारी की हालत हो हाथ। पछे कह्यो के राजा, तो थारे काम की पड़्यो, मैं तू वो बता। जिदे राजा हकीकत आगे बताई के यो कन्या तीन हूँ बाग गल्यो है रून मैं दीठी। मारी तमन्ना है थी भाई ये कन्या न ऊपर नहीं। ए जमी रे महीनो पागुटी पागुटी, गुफा रे महीनो उतरी, लारे लारे हूँ उतर्यो। पैयाल में गया न शिव महाराज रो फर्स्ट क्लास मंदिर बण्योड़ो, खासी जो मैदान आयोड़ो। तो ओ थी शिव महाराज नो फूल बीजा चढ़ाई ने आराधना की के मारो पति बनो दे। तो शिव महाराज कह्यो, आज थारो पति थनो एठे मिले रो। पार्सल फोरी लारे हूँ ऊभो तो। पछे वो कन्या कह्यो के पति तो मारो मिल चुको। पछे वो किया ही गई नु आ जाते मोरे 20 पौंड री सेटी थी बात ठीक कई हुई कोनी। आते हूँ जोण मंडियो मंदिर। वो निकले भी गई, हूँ 10 मिनट बाद में निकल्यो तो को पग न को पतो न को कहीं कोनी काठी पाओ। उनकी याद हो। वाह। तो के राजा विचार कर, कहीं न कहीं उनरे भले बात हुई हो है। वाह। तो के भले बात कहीं कोई नहीं, ये कन्या, शिव महाराज ने कह्यो के ये वो लखण हो है तो वो ये नो लादी नहीं तो लादो करो कोनी, इतरो वो कहे। पछे एक गुलाब रो फूल तोड़ी ले आई। वाह। तोड़ी लाइन तोंबे रे पहिए माथे राख्यो। वाह। उए रे माथे एडी रो दे धमको अन पछे बाहर निकली, इतरो जो। तो आपणे जोए लियोड़ी पड़ी है कि वो आपरो एड्रेस दीनो कोनी। तू होस मत कर, रोटी जीम ने से। वाह। हमें सा राता बणाई रोटी, वाह। आपरे राणीवास में आप जीमी, हेठ ने जीमाई। तीन घोड़ा किया तैयार। तैयार। एक राजा ने कह्यो थारे सड़नो, एक मारे सड़नो। वाह। अन एक आपे उए ने ले आओ नी। उए रे हारू। घोड़े माथे तो डबल खटे कोनी। खटे। हेर हूँ बाहर निकलिया, राजा कह्यो तो हेठ मनो थोड़ी तसल्ली को आवे नी। तसल्ली को आवे नी? तो के ना। के फूल गुलाब रो तोड़्यो तो? के हाँ। फूलवंती उरो नाम है। वाह। तोंबे रे पहिये माथे राख्यो, तोंबा नगरी हेर रे महीनो रहे है। वाह। एडी रो धमको यो दीनो भाई, लखण होए तो रो आहे लारे, नी तो बैठो लहर करे। लहर करे। हव ठीक। उआ उआ रवाना की, 8-10 एक मोर लिए भेळे। अन उआ उआ रवाना जको दन आथोयो न तोंबा नगरी हेर जाई पूगा। पूगा। ये थे फूलो मालण नो घर जको हेर रे किनारे माथे। वाह। फूलो हुई गा नो मेली नी थी, घोड़ा री जोड़ी बाजी इनका गा ओल की जो दूध है बटोला। नागी रोंडा कूण आया न फलाणी ढीकड़ी न्यो करण मंडिया ने घोड़ो छोड़े हेठ पड़्यो महीनो भुआ है ने होने री मोर। वाह। मोर दीठी इनका भुआ राजी भी, अरे बेटा बापो, थोनो मैं ओळख्या ही कोनी, भला आया, जी आया, मोसा पछाड़ो पड़ा, ई माथे बेहो। बैठा मोसा माथे। जेड़े पूछ्यो, भुआ? तो के हाँ। ये गांव में कोई राजा राज करे? के राजा राज करे जे नी। उए रे कन्या है जको 12 साल कोरो कागज पूज्यो है। वाह। हमेशा शिव महाराज रे मंदिर में जाती। वाह। आज हूँ 10 का 15 दिन पहले एड़ी बात हुणी के ये न ये रो पति मिल चुको। मिल चुको। पण वो जो आयो कियो को है नी तो के ने बैठा। ए के आज आया रहा है बैठा। भली बात हुई। ए ये आपणे फूला मालन जको उठी बधाई मेली। वाह। ब्याणु बीजा फूला मालने उठे किया। वाह। हमें के एक लड़को मेलो भेळो जो राजा ना ओ फूलवंती रो महलात वो बतावे। वाह। यो बल तो बतायो के ए ओ महलात फूलवंती रो है, लड़को पड़्यो पाछो। वाह। ए धम धम सड़्यो पागो किए फूलवंती निकली बाहर, आज कोई आवे, आत दीठा, हो, पति देव आया। वाह। ये फट देणो खाट रे माथे बिछौणो वो करे, तकियो दे हिरोणे, वाह। पलंग पोस वो ढाले माथे, पति देव बिराजो। वाह। बैठा माथे, बातों सीतों किए। वाह। आराम हूँ रात गुजारी। वाह। पीणो बादल हुओ तो फूलवंती रे एक अरे, अरे। तो फूलवंती रे एक बात ही सुण हती। वाह। भाई, अकल में मारे हूँ सु कहीं कोई नहीं होणो चाहिए। वाह। जदे ये राजा ने पूछ्यो कि हास बोलिया थे, केड़ी अकल माथे आया? वाह। जदे राजा हास बोलियो कि मारे हेठ है, हाँ। मारे भेळो आयो है, उए री अकल माथे हूँ आयो। तो ये दीठो भाई हेठ दिमाग आलो है, मारे ऊपर दिमाग आलो मारे राखणो कोनी, ये ने खत्म करणो। जद पीळो बादल हुओ, राजा रवाना हुआ पासा न ये कह्यो के यों मत जाओ तो चार दीना मिठाई रा लाडू, जिके चारों में जहर घाते दीनो के ए ओ नाश्तो करे जिको मरे ना हो। के ए चार लाडू है जो वे हेठ नो यों कया के मारो ब्यारो थे आपस में मिलाप कियो, उए री खुशी रे महीना थनो नाश्तो कराओ। ओ करे नाश्तो। ये कह्यो ठीक, रुमाल में बांधे, दीना जको लेन हंसतो हंसतो गयो। हेठ आयो हमो, राजा का खबर? के अंदरी बंसी लागी। आई के अंदरी बंसी लागी। ए चार लाडू है जको थारे खुशी रे। मनो ब्याह नो आपस रे महीना मिलाया नी। उए री खुशी रे महीना थनो नाश्ता रा दीना है। वाह। ये कहे, ठीक है, आज मारे प्रोढ़ पछी थोड़ी तकलीफ हती। वाह। जो हेणा मनो कहीं भाई कोनी थे, रात है ओझा केवड़ा बातों सीतों की है, जो मैं हुई रो। अन ए मने भूख लागी दी, वहां पे खाई। खाई। राजा तो ओ फट देण मौसम तो हूतो न जोणी गदो गुडियो। वाह। ऊंघाणो। ए चार लाडू ले बैठो रह्यो, जरे कुत्तो आयो, उनका एक लाडू लेने कुत्ते ने नोख्यो। वाह। कुत्तो खाए रह्यो, ऊसलियो जको पड़ते रो प्राण भुगत। वाह। ये कह्यो, लाडू खा। ये तीन लाडू बा बांधे। अन उज्जैन नगरी हेर मार्ग रवानो, हेर हूँ बाहर गयो ने कैर रो का ओठो वो जोए। वाह। ओ तो ऊंडो वा बूरे, ये रूमाल में बांध्योड़ा वा बूरे इन माथे लकड़ी खोए निशान करे बूहो गयो। वाह। आयो पाछो, पाछो आए गयो होनी री दुकान माथे। वाह। होनी की तजाब री बोतल कोई मिले? तो के तजाब री बोतल तो घणे मिले, इतरा पैया ले न बाजार में घणे पड़े मिले। ए हूँ ही हमें ले आयो। अरे, अरे। तो के ए तजाव री बोतल मन्ने री द्यो, थानो पइया ब्योड़ा वा द्यो। तो होनार दीठो हूँ हेणो जाई लेरो आई, ब्योड़ा पइया तो दे। ब्योड़ा। अन एक मन्ने तांबे री इतरी हड़ाई बणाई दी। वाह। इतरी हड़ाई बणाई दी नी। अन ए बोतल लेन आयो उठी तो लारे लिकाई बैठी, फूलां मालन ने घर बुटे। वाह। दिन आथो यो ब्याळू बीजो करे, राजा रे पाछी महलात जाण री तैयारी हुई। वाह। उए टेम पर कह्यो, राजा, तो के हाँ। के राते थे अणदरी बंसी हूँ तो रात काढी हो। वाह। पण इए रा सिद्धांत केड़ा थे ओळख्या? वाह। तो के सिद्धांत तो मैं को ओळख्या नी, तो उओं री परीक्षा करणी पड़े, नी तो एड़ी रूप रे कारणे थूं ले जावे न हाकड़ो राज रो सत्यानाश करे तो। वाह। तो के ए तो बात हाची है। परीक्षा री एक वो आज चीज लायो। वाह। जको थूं बताए करे मते, ओळे में ले जाए। जको महलातूं ओरिया नीसी सोनी लिकाई फटी करे। वाह। बातों सीतों करे ने फूलवंती ऊंगी जाए। वाह। जदे ले जाए जको हड़ाई है ती वो बोतल में भी बोड़े। वाह। बोड़े ने ये हाथल माथे ना ये लीक खोते। वाह। उठती जे हाको करे थारे माथिये भी होए तो थारे राज रो सत्यानाश करेगो।